ससुरा ससुरिया जिंदाबाद। हाय घीले लागी, घीले लागी। अरे मोटा खाए पतला हो जाए, पतला खाए मोटा हो जाए। घी लेला, घी लेला जी घी। अरे रे ए ससुर के नाती, अरे सबसे ज्यादा बुढ़वक देहातिये वाला है रे। मोटा खाए तो पतला हो जाए, पतला खाए तो मोटा हो जाए। कौन जानवर के घी है रे? अरे कौन जानवर के घी है रे? मालिक, अरे तो गोसा जाओ मालिक। अरे मिलावट वाला घी तो सब कोई बेचो खूब मालिक, लेकिन घी खाए के कोई आइडिया नहीं बताओ। हमने मालिक घी भी बेचो है और घी खाए के आइडिया भी दे। जे पतला आदमी खा है ना मालिक, वो मोटा हो जाए, और जो मोटा आदमी खा है वो तुरंत में पतला हो जाए। अरे हमार घी खा के तोरा मोटा होना है कि पतला? हमरा पतला होना है। पतला मालिक? हाँ। तो आधा किलो घी हमरा एक दिन में खाइए आ घी के पावर अजमाइए। आधा किलो? हाँ मालिक, आधा किलो घी खाइएगा, पीछे के सिस्टम चालू, 2 दिन में पतला। हमरा घी बेचने की भी आइडिया है और घी खिलाने की भी आइडिया है मालिक। ए ए सुन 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 तो एने। आ यदि हमरा मोटा होवे के रहते तब कैसे तोर घी इस्तेमाल करबे? अरे मालिक, रोज दिना सिस्टम से 1 चम्मच खाइए, उसका बाद हमरा घी के पावर आजमाइए। जाने दीजिए मालिक। आय हो, तो तू एक दिन में एक पसेरी खा लेन की जे सूख के बतासा हो गए नी? मालिक बड़ा दुखद कहानी है मालिक, हम बताते हैं मालिक। की दुखद कहानी जरी बताओ बताओ तो। अरे घारा कमा के जाइए न मालिक, तो मैया देखो है पेटा कि बेटा कुछ खैलक कि नहीं, और मौगी लंगटिनिया देखो है पॉकेटवा कि हमर भतरा कुछ कमा के लेलक कि नहीं। और मैये के राज में मालिक जे घी खैलियो, जब से मौगी अइलो हा तो खाली घी बेचे ले सिखलियो, खैबे नहीं करबो तो की ताकत रहतो मालिक। अच्छा बेटा, तोर लक्षण तो लगो हो कि लव मैरिज कैनी की हो? ना मालिक, अरे हमरा साथ बहुत बड़ा अनहोनी होलो मालिक। की होलो रे? अरे हमर शादी तो होलो हल मालिक देखा देखौआ, हमर बाबुओ देखलको, हमर माइयो देखलको। हाँ। और हमहू देखलियो मालिक, लेकिन जे चीजवा देखे के मालिक उ ना देखलियो, बड़ा गंदा निकललो मालिक। कौची रे? अरे मालिक विचार मालिक, बड़ा गंदा विचार के हमरा औरत को मालिक। जा बेटा जा, ई लूर से लगो है धरती पर ढेर दिन नहीं टिकवा। अरे धरती पर टिकवा तबे न घी बेचवा। हाँ स्थिति दयनीय है को तोहर निकला। जे गति तोरा जे गति मोरा, रामा हो रामा। हमहू तो लभे मैरिज के लिए, लेकिन इतना स्थिति दयनीय नहीं है। अरे जरे मनी खटे पड़ो घरे में पेट के लिए तो साड़ी साया मलकिनिया वाला खींच दहिए, ये करे पड़ो भैया केरो बताइया मैं लगो मौगिए बोला रहा। देखा कोई हंसिया नहीं, लव मैरिज के कमाल है, लव मैरिज। आय जी इतना देरी से तो कहाँ गेल हो? खानवा बना के तोर बप्पा देते आय, हमरा पेट में चूहा कूद रहा है। आएंगे जब पेटम चूहवा कूदिए रहला तो चूहवा मरे वाला दवाइया खा ले, अपने मर्जी ते सब चूहवा। आय गे मैया, ये कोढ़िया हमरा मारे के उपाय बताबो है, और हम मर जीबो तो तोरा की फायदा होतो? हमरा की फायदा होते? की फायदा आज तक इतना दिन से होले जे आज होते फायदा? अरे तोरा हम बहुत प्यार करो हियो, प्यार में पागल हो जीबो। अरे पागल हम ही तो ठीके रहते हैं, आ दूसरा शादी कर लेम ही तब। जब हम पागल होइए जीबै तब पागल तो कुछ भी कर ले है। अच्छा रे कोढ़िया, वाह, तू हमरा मारे के उपाय लगावे आ तो चलो है ना डाढ़े डाढ़े, तो हमहू पाते पाते चलो ये, आ हमरे मैया के नाम हो ट्रांसफार्मा देवी आ हमर नाम है बिजली देवी, समझ नहीं? एक आदमी झटका जो लगतो ना तो लंबा हो जीमा। मरे के उपाय करो, हमरा माथा दर्द करो जो चहिया बना के लाओगन। चाहिए बनवेल को है, चाहिए बनवेल को है। तू की ओरा घिया वाला नियम समझ लेनी आ? बेचारा के तो हालत खराब कर दिल के ओकरे मौगी, आ वह दशा तू चाहो है। सही को है भैया, औरत और ढोलक के जब तक ठोकबो पिटबो नहीं ने, जब तक सुधरे वाला नहीं है। केस करवा देबो मैया से। ओकरा से हम नहीं डरबो, सुनी तू केसवा से डराबो है। आगे हम डरते रहबो ने तो तू जियर नहीं दे घिया वाला नहीं है, समझ गए ने? आज तोरा हम सुधारिए के रहबो। आय तो तू हमरा मारमी, हम आत्महत्या कर लेबो, तोरा पर धारा लगवा देबो, फंसवा देबो, समझ गए नहीं? हमरा ई मारते की तो? आत्महत्या करके मरही वो ठीक है, लेकिन जिंदा तू रहमी ने तो उ घिया वाला नियन हमरा सुखा के मार देबही। आज हमहू मुडे भी हो गए, समझ गए नहीं? माई कहला से माउग नहीं बसो है। आइए जैसे जैसे कहबो वैसे सुनबी के दियो मुँह में, सुनबी ने? सुनबो। बोल, हमर मैया जिंदाबाद। हमर मैया जिंदाबाद। तोर मैया ने हमर मैया, हमर मैया बोली, हमर मैया जिंदाबाद। हमर मैया जिंदाबाद। फिर उसे बोलो है, अगर हमर मैया, हमर मैया के बारे में बोलो, हम अपन मैया देकर बोले हमर मैया जिंदाबाद। हमर मैया, हमर मैया जिंदाबाद। मार दबो मुँह में, ऐसे नहीं सुधरते। बोले ससुइया जिंदाबाद। ससुइया जिंदाबाद। बोल ससुरा जिंदाबाद। ससुरा जिंदाबाद। मर्दनमा जिंदाबाद। मर्दनमा जिंदाबाद। आ एक साथ मिला के बोल, ससुरा ससुइया जिंदाबाद। ससुरा ससुइया जिंदाबाद। अब कचरा कर में घर हम गए, अब कचाहिन कर में सब कामा कर में ने, हमरा साड़ी नहीं खिंचवाई में, नहीं खिंचवाई में, नहीं। हमरा से पैर नहीं दबवाई में, नहीं। जो कामा कर गन। ये वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बनाया गया था। औरत को सम्मान कीजिए और औरत को समझाकर अपना संसार चलाइए। हम जो अभी वीडियो में दिखा रहे थे वो सिर्फ मनोरंजन के लिए दिखाया गया था। बाकी वीडियो अच्छा लगे तो लाइक कीजिए, दबा कर शेयर कीजिए और चैनल पर नया आए तो चैनल को सब्सक्राइब कीजिए। जय हिंद।